हेगा निमन लगत रहता है आईब्रो छिलवा के 30 डिग्री में बनवाला है कौन काम बा ए घरी त लइकवन के देखत ने कहबू एकदम चिकन बन के बगली में फेयर एंड लवली रखत रहे सो एगो भेसलीन रखत रहे से क्यूट चराओ मत लेडीज जस लागे आ शीशा में मुंह देखत लोग ब्याह जम का देखत रहो आ त देखी तो हमरो पर कहके लग जाए तारी और बरिस बाकी हम दुगो चीज सुनबो बा देखनी है अपने घरे रहुए घरे गिरहस्थ बाबा रहत रे नु हां तो मुआ तारे नु तो 2-3 घंटा लोग रोता पतो होलो रोता लोग आके समझावता कि जाए तो हो ते पुरनिया हो गरला समय हो गरला जाए के अब कौन बात नहीं है अच्छा ई कौना स्किल से बरसता रे धागट से स्किल को नहीं कर होई बरसे के जरूर धागट हो माने देखी इतना फालतू देवता हम ना देखनी हां इंद्र भगवान नहीं और अच्छा इनका दिन में टाइम ना मिलल बरखे के ए बरे काहे अवतारे ए जे बरसत रे नु ए जे बन सोही ना बरसत होई है प्रोग्राम देखिए तो है बरिसी है दिन भर समय रहलो बाकी बरिसी है काहे बरिसी है ई है रहन है कि इनकर कृष्ण भगवान पूजा पाठ बन करा देले इंद्र देवता के हां इनकर स्वभाव देखते हुए बहुत बिगड़ा देवता यही करा हृदय के बाकी बारिश पानी भी जरूरी बा माने त यही बरे जरूर न 2 बजे के बाद ना बरिसते ही मर्दवा अति क देले भाई चली ठीक बा देखनी हां सोनू बाबा एगो गिरहस्थ बाबा मुआता रे हां तो 2-3 घंटा रोक के लोग छुपा जाता हां ले चलो हो अरे बाबा हो बाबा बाबा हो बाबा अरे पापा हो पापा लोग रोता नु हां हमारा घर रहुआ घर हां 2-3 घंटा रोक के लोग छुपा जाता हां बाकी अगर मिलिट्री से रिटायर एगो बाबा मुआता रहे तो पतो है एक महीना रोवत हलू नतीन पतो है एक महीना पापा हो पापा पापा हो पापा कितना निमरनी हम के करा के हम पापा कहब हो पापा रवा चल गई नि काहे रोवे लालू अरे पापा अपने तो गइबे कइला 40,000 पेंशन हो ले गइला ए पापा सही कहता नहीं माया का बाजार हो कभी कहले कि वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर